अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये
प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि विश्वजनन्ये प्रज्ञां देहि च नमोऽस्तुते। अस्य श्री सिद्धिलक्ष्मी धनं पूरये समर्पयामि